शैव पीठरे अलौकिक लीला मंदिर रे दरकार नहीं घंट बा घंटी पथर को पथर रे पिटिले शुभे घंटार शब्द कौन यही रहस्य कौन रही कारण शुणिले तो दर्शक बंधु केमिति ए पथर रु शुभुछि घंटीर शब्द विश्वास हेउनथिले भी एभली अलौकिक घटना सतरे देखिबाकू मिले। एकथा तो समस्ते जानती कि प्रत्येक मंदिर रे पूजार्चना करने समय रे घंट घंटीर आवश्यकता पड़ी थाए, किंतु आमे एपरी एक देवस्थली देखाइबाकू जाउछु जेउठी घंट की घंटी नुहे बरं पथर को पथर रे पिटिले सुधा जाए घंटार शब्द। उत्तर ओडिशार अनन्य शैवपीठ भावे जनाशुना छत्रेश्वर शैवपीठ रे देखिबाकू मिलिछि एभली अलौकिक घटना। घंच बनानी विराट पथर खंड अपरूप प्राकृतिक सौंदर्य रे भरपूर बालेश्वर नीलगिरी रे थिबा एही शैवपीठ केबे ओ केमिति एठारे अवस्थापित होइथिला तार कोनोसी सठिक सूचना स्थानीय लोकंक पाखरे नाही। आजकू 50-60 वर्ष पूर्वरु जणे साधु एठारे रहुथिले बोली लोक कथारु सुनिबाकू मिले। एही साधु जनक शैव उपासक थिले। तांको रहणी समय रे क्वचित स्थानीय बासिंदा तांको पाखकू जाउथिले। एमिति कि खरा वर्षा शीतरे धुनी लगाई साधु जनक सेही पथर गुंफारे रहुथिले बोली लोके कुहंती। किछि वर्ष पूर्वरु सेही साधु जनक सेठारु उभान होई जाइथिले जे तांकर कोनोसी संधान मिलिलानी। एणु लोक माने साधुंको खोजिबाकू जाइथिले गुंफा भितरकू आउ सेठारे देखिबाकू पाइथिले एही शिवलिंग। परवर्ती समय रे स्थानीय बासिंदा एही शिव भक्तिंक पूजार्चना करिवार व्यवस्था कराइथिले। समय क्रमे एही शैव पीठर महिमा प्रचार हेला आउ श्रद्धालुंक संख्या बढ़िबारे लागिला। पूजार्चना चलिथिबा बेले प्राकृतिक उपाय रे पथर को पथर रे पिटिले घंटार शब्द हुए बोली श्रद्धालु माने जानिबाकू पाइले। तेबे एहार कारण आज भी रहस्यमय होई रहिछि। एहारी भितरे छत्रेश्वर महादेवंक प्रति श्रद्धालु मानकर आस्था और विश्वास बढ़िबारे लागिछि। एडी प्रत्येक वर्ष मकरे किबा शिवरात्रि रे मेला बसे आ लोक माने भिड़ भी हुए आ देखि लोक माने आछंती भिड़ भी आ देखिबा के भलो आ आसबे के भल लागे तो ए भिड़ भी हुए जबर किंतु तथापि एते जेहेतु लोक मानक पाखरे एते सूचना सुविधा जाइनी जानि नाहंती तो एते आसु नाहंती तो एठी पानी किछि सुविधा असुविधा अछि तो सरकार को दृष्टि किछि पड़ले भलो होंता। एठी महादेव छत्रेश्वर पूजा पाती एठी जे कोनसी पत्थर को बाड़ीले कंस पितल टाइप आवाज आसे घंटी टाइप जो माने मानसिक करंती से मानसिक मनस्कामना पूर्ण हेछि तो आमे भी करिछु आमे भी पूर्ण हेछि तो जो जहाँ भी मानसिक रखिबा तो पूर्ण हेछि। एही जगह बहुत प्राचीन कालरू एमिति अछि बहुत दर्शनीय जगह किंतु सरकारंकर किछि एमिति अनुदान अभावरू ए जगहटी उन्नति हो पारु नाही। तेणु सरकार जदि आखि दृष्टि दियंता ताहले बहुत भलो होंता। श्री श्री छत्रेश्वर महादेवंक पीठटी घंच जंगल रे परिपूर्ण आउ ठाकुर रहिचंती पहाड़ गुंफा भितरे। एही जागार स्थिति कुल्हिया अभयारण्यर शेष भाग एवं सिमिलीपाल अभयारण्यर आरंभ स्थली रे रहिछि। नीलगिरी सहर ठारू झरणा घाटी रास्तार केनाल बंध पाखरू मात्र 1.5 ରୁ 2 किलोमीटर। एही रास्तार दक्षिण पूर्व दिगकू गले बाम पाख उच्च पहाड़ गुंफारे छत्रेश्वरंक विजयस्थली। एही स्थान रे महाशिवरात्रि और मकर मेला समय रे मानसिकधारी श्रद्धालुंक प्रबल भीड़ जमी थाए। शैव पीठ को यातायात करिबा पई श्रद्धालु और पर्यटक माने विभिन्न समस्यार सम्मुखीन हेउछंती कारण एठाकू जीवा पई रास्ता नाही। किछि दिन आगरु स्थानीय लोक माने निज हातरू टंका खर्च करी रास्तार मरामती करिथिले किंतु रास्ताटी संपूर्ण होई पारिनी। सेही भली मंदिर रे पानीर व्यवस्था मध्य नाही। तेबे एथि प्रति स्थानीय प्रशासन जिला प्रशासन और राज्य सरकार दृष्टि देबाको दाबी करिसेंती अंचलवासी तथा पर्यटक। जो देखुचंती पहाड़ है छताहुड़ी पहाड़ ए छताहुड़ी पहाड़ रे गुंफा भितर बाबा छत्रेश्वर अछंती। ए छत्रेश्वर बाबा गुंफार तो घंटा नहीं केवल
लोक कथा रही आसी जे ठाकुरंकर ऐश्वर्य शक्ति ए पत्थर को पत्थर पिटिले माने घंटा शब्द आसूची जो घंटा शब्द आसिला परे लोक माने किछि जानिले जे ठाकुरंकर किछि ऐश्वर्य शक्ति अछि ए बाबा ए पहाड़र बहुत छत्रेश्वर बाबांकर 6टा 7टा दर्शनीय जगह अच्छी। प्रथम पहाड़ को उठिबे माँ तारिणीकर पीठ अच्छी तापर ऊपर को गले बाबा छत्रेश्वरंकर पीठ गुंफा भितरे तापर घंटा पत्थर तापर अच्छी ब्रह्मा विष्णु महेश्वर गोटे लाइन रो अछंती ब्रह्मा हाथी रूप रे अछंती विष्णु माने बासुकी फणा टेकिचन तांको तळे अछंती आ बाबा छत्रेश्वर गुंफा भितर अछंती माने आगुरु आमर थिला श्याम बाबा सी आसिक युवा सब अनेक करी सी जमी पलैला मत ठाकुर डाकिला डाकिले कि छत्रेश्वर महादेव युवा को माँ ताराणी गुड़ा को से गुड़ा को सब देवा सेवा करके लोक पसंद करके अनेक लोक अभी आसुँच ये मंदिर नहीं पहाड़ गुंफाटा अच्छी मंदिर है नहीं पहाड़ गुंफाटा अच्छी कौन कौन ठाकुर पूजा पाती ये माँ ताराणी गोटे पूजा होची छत्रेश्वर महादेव गोटे पूजा होची आउ छतागुड़ी ये गोटे पूजा होची सपना एक आम ये सब कम कर पानीटा और रास्ताटा आम हईराणी लाइटटा सरकार आमको टे देखी पाऊनी आजिर एही आधुनिक जुगरे एभली घटना आश्चर्यजनक तथा अलौकिक बोली कुहाजाई पारे। आज पर्यंत कौनसी व्यक्ति विशेष एही घटनार वास्तवता को जानी पारि नथिबा कुहाजाउछि जहाकु आमे मानव समाजर आध्यात्मिक भावना आस्था और विश्वास बोली कहि परिबा। बालेश्वर नीलगिरी जगन्नाथ दास को रिपोर्ट के न्यूज ओडिशा।